नेता लोग बदल जा न तो पब्लिक का बदला ली। बिहार खातिर कैल का तो के पब्लिक का बतला दी। न कोनो कॉलेज ढंग से न कोनो हॉस्पिटल जर्जर बा यहाँ के सरकारी सिस्टम। 2 रुपया के पर्ची दवाई मिली बाहर से, रात में केहू बाहर निकली बॉडी मिली नाहर से। स्किल पर यहाँ कोनो बातें नहीं खे, जाति बा यहाँ की जाते नहीं खे। डार्क भइल बा लइकन के फ्यूचर अनहार, खाली यहाँ राते नहीं खे बातें नहीं खे। अब यहाँ कोनो अच्छा रंगदारी करता रे छोट छोट बच्चा। इतिहास पर कैसे गर्व करी हम वर्तमान के जब घुमा दी तो के छपरा लागे लू छोट बाकी उम्र बा 17। आम दाढ़ी के तो के पेड़ा खियाइब, हथुआ बाजार से किनाई तो के कपड़ा। लफड़ा में दिन भर रहे निशन, छपरा के लइका न डरे निशन। ट्रेन बस शहर के तू बातें न कर बाबू, दियोरों में दम भर लड़े निशन। साथ जब निकली से 4 जना, नेवाजी टोला के लिट्टी चना। एकमा के लइका आज हम कुछ नया रउआ के दिखावे के चाहते नहीं। आज जौन भोजपुरी में सिंगिंग लाइन में जौन दौर चलता, अश्लीलता के दौर चलता, वो अश्लीलता के दौर में भी बहुत ऐसा गायकार बाड़े जे रैप सॉन्ग बना के बहुत ज्यादा वायरल बाड़े, बहुत ज्यादा मशहूर हो गए बाड़े ना, बहुत ज्यादा पब्लिक पसंद भी करत है अपना भोजपुरी में। देख ले होके रउआ खैर रैप में सबसे ज्यादा अगर केहू के पहले पसंद कइल गई ले अलन तो यो हनी सिंह। ओकरा बाद पटना में रउआ देखनी बहुत सारा रैप सॉन्ग वायरल भइल। वैसे ही हमरा जिला के भाई एक जना भाड़ेन, ये भी बहुत अच्छा रैप सॉन्ग गावेला ना, बहुत ज्यादा फेमस आज के समय में बाड़ेन। खास बात रउआ के बता दी कि आज इनकर बिहार पर वॉइस ऑफ बिहार नाम के एगो रैप सॉन्ग आइल बावे। आज ही सुबह कितने बजे रिलीज भइल बा? 7 बजे। 7 बजे। चलिए रउआ के हम सुनावे के चाहेम भाई से कि उ रैप सॉन्ग का बावे, कैसन बावे। हम चाहेम कि उ तनी रैप सॉन्ग के एक बार रउआ गुनगुना दी। नेता लोग बदल जा न तो पब्लिक का बदला ली। बिहार खातिर कैल का तो के पब्लिक का बतला दी। नेता लोग बदल जा न तो पब्लिक का बदला ली। बिहार खातिर कैल का तो के पब्लिक का बतला दी। न कोनो कॉलेज ढंग से न कोनो हॉस्पिटल जर्जर बा यहाँ के सरकारी सिस्टम। 2 रुपया के पर्ची दवाई मिली बाहर से, रात में केहू बाहर निकली बॉडी मिली नाहर से। स्किल पर यहाँ कोनो बातें नहीं खे, जाति बा यहाँ की जाते नहीं खे। डार्क भइल बा लइकन के फ्यूचर अनहार, खाली यहाँ राते नहीं खे बातें नहीं खे। अब यहाँ कोनो अच्छा रंगदारी करता रे छोट छोट बच्चा। इतिहास पर कैसे गर्व करी हम वर्तमान के जब फाटल बा कच्चा। गजब, जितना ये रैप सॉन्ग में बात बारुआ देखें कि एकदम बिहार के हकीकत खोलता। ऐसा रुआ लागल है का कि हमीसन के छपरा जिले में ये सब सिस्टम चलत हवे, यही पर रुआ निकाल देनी है। बिल्कुल, मतलब कि कोनो भी आर्टिस्ट कुछ रियलिटी देख के ही मतलब कि अपन कहीं हॉस्पिटल में दवाई नहीं के मिलत, पूजा बाहर से लगी, एक सारा बाहर से होता, अल्ट्रासाउंड बाहर से होता है। तो सब रियलिटी है। हाँ, सब कोई कहीं ना कहीं से मतलब इस चीज के झेल रहा बा। तो जोन रैप में हम डलले बानी काम मन में आइल कि सब ये बार देखल जाता ज्यादातर सिंगर ऑर्केस्ट्रा वाला गीत गावत रेन, लगन वाला गीत गावत रेन, फेस्टिवल वाला गीत गावत रेन। ओजा रुआ रैप सॉन्ग निकाले के मतलब कि सब कोई के एगो अलग अलग मतलब वो होला थीम बा। तो हमरो डिवाइन के देख के, अपन इंडिया के बहुत बड़का रैपर हूँ मैं जी, देख के थोड़ा मतलब शौक जागल। अब पहले से हम शायरी वगैरह लिखत रहनी हम जी, तो उनकरा के देख के रैप लिखे के आदमी शुरू कैलस। अब धीरे धीरे अपन आदमी लिख रहा बा, अब पब्लिक के अब आवाज भी उठा रहा बा। तो ये वॉइस ऑफ बिहार पूरा मतलब कि जौन भी चीज बा में पब्लिक से रिलेटेड बा, पब्लिक के समस्या से रिलेटेड बा। तो एक बार ये रैप के जरूर सुनल जाओ। कौन चैनल पर दर्शक टाइम की रहुआ बता दी? चैनल MS अमर ऑफिशियल पर बाटे जी, रो लोग जाई चैनल के सब्सक्राइब करी और गाना के पूरा बिहार में फैला दी। शुरू से रहुआ रैपर सॉन्ग ही निकाला तनी कि दोसर भी? ना, पहले हम शायरी वगैरह करते रहनी है। अच्छा, अब धीरे धीरे रैप में आ गए। सबसे फेमस रैपर सॉन्ग कौन रहे? सबसे फेमस अभी छपरा वाला का रहे वो, तनी ओकरा के एक बार गुनगुना दी रहुआ। ओके। चला घुमा दी तो के छपरा लागे लू छोट बाकी उम्र बा 17। आम दाढ़ी के तो के पेड़ा खियाइब, हथुआ बाजार से किनाई तो के कपड़ा। लफड़ा में दिन भर रहे निशन, छपरा के लइका न डरे निशन। ट्रेन बस शहर के तू बातें न कर बाबू, दियोरों में दम भर लड़े निशन। साथ जब निकली से 4 जना, नेवाजी टोला के लिट्टी चना। एकमा के लइका जब साथ में चले, अब बाकी
यूट्यूब पर जाके सुनी लोग। देखी कितना रैप सॉन्ग बा, ई आस पास के समस्या ई बावे ई बिहार के ये रैप सॉन्ग से बिहार के हकीकत झलकता जौन की बिहार में बा। खैर हम सन के बिहार के निवासी बानी सन, लेकिन हम सन के साथे भी समस्या बा। आगे का करे के मन बावे? आगे भोजपुरी लेके चले के बा, एकरा के कुछ मतलब कि अभी जौन समाज में फैल गइल बा ओकरा के अब तो साफ सुथरा हुई और पब्लिक के ही मुद्दा उठावल जाई जी, जन समस्या जौन बात समस्या बा। और कुछ लोग मतलब फैन ही कहीं जी या फिर दोस्त वगैरह लोग कहते कि थोड़ा भोजपुरी कुछ लिरिकली गावो, तो ओकरो के मतलब कि ओमे कुछ साफे सुथरा ट्राई हुई। लेकिन अभी हाँ सीजनली गीत जैसे छठ आवता तो उमे रउए गा सकतनी, छठ के गीत दुर्गा पूजा आवता है तो उमे दुर्गा जी के गीत रउए गा सकतनी, रैप सॉन्ग भी गा सकतनी, उमे रैप के माध्यम से भी गा सकतनी। अभी काम चल रहा बा, काम चल रहा आई तो चलिए हम चाहेम कि जितना रउआ अश्लीलता के सपोर्ट करेनी तनी अश्लीलता से दूर हट के अमर जी के रउआ सपोर्ट करी, ताकि जौन जनता के समस्या बावे रउआ देखले होके कि रउआ के चली बता दी कि नेहा सिंह राठौर जौन बाड़ी इहे समस्या के लेके ऐसे ही जौन लोकल समस्या बा, जनता के समस्या बा, स्टेट समस्या बा, ओकरा के उठा के आज कितना फेमस हो गई बड़ी हमी सन के बदौलत, जनता के बदौलत। तो हम चाहेम कि रउआ भी साथे ही घटना घटता जौन अमर भाई अपना रैप सॉन्ग के माध्यम से रउआ सामने दर्शावत तरें, दिखावे के कोशिश करत तरें, तो रउआ भी अमर भाई के सपोर्ट करी ताकि इनकर भी मनोबल बढ़े, ऐसा कुछ समस्या के उठावस ताकि जौन भी बदलाव हो सके, कुछ तो बदलाव हो सके। बाकी रउआ ई रैप सॉन्ग कैसा लागल अमर भाई के चैनल पर जाके एमएस अमर ऑफिशियल चैनल पर जाके रउआ देख सकतनी। वॉइस ऑफ बिहार आजे गाना रिलीज भइल बा, बहुत सुंदर रैप सॉन्ग बावे। बाकी वो रैप सॉन्ग के सुन के रउआ का कहीं कमेंट करके रउआ जरूर बताएं। वीडियो के खूब से खूब शेयर करी ताकि भाई के मनोबल बढ़े आ भाई कुछ कर सकस। नमस्कार।